हो चाचा, सुना हो भैया, सुना हो सब सर समाज, सुनो ध्यान से मोदी चालीसा। 10 साल में बहुत कुछ कैलकै, राम मंदिर उद्घाटन कैलकै, धारा 370 हटेलकै, 3 तलाक से मुक्ति दिएलकै, महिलों के आरक्षण दिलकै, माता बहन के समान कैलकै, गरीब के झोपड़ी के छत बनेलकै, खुला सोच से मुक्ति दिलेलकै, कोरोना काल से फिर राशन मोदी जी कहने चला। रिकॉर्डिंग स्टूडियो सिमरी बख्तियारपुर। करोड़ों लोगों का नल जल मिललै, सर्दी खांसी से भेलै आराम, घर घर दिलकै गैस कनेक्शन, चूल्हा के धुआं से मुक्ति भेल, किसान भाई के मिलै लाभ, 6000 दैया साल, कन्या विवाह के योजना चलैलक, बेटा बेटी पर फूल बरसैलक, नोटबंदी मोदी जी कैलकै, काला धन के बाहर कैलकै, आधार कार्ड से नाम जोड़ेलकै, बैंक में खाता दिलक खोलाय, गरीब अमीर के समान कैलकै। गरीब के खातिर बहुत कुछ कैलकै, आयुष्मान कार्ड बनेलकै, 5 लाख तक फ्री इलाज, मोदी जी कहने छै ऐलान, 5 लाख तक फ्री इलाज, भ्रष्टाचार से मुक्त सरकार, सबके देलक अपन अधिकार, चांद बन चंद्रयान भेजलकै, लोग के भरम के दूर कैलकै, कथा छै लंबा कते सुनै बारकियो सब कोई अपन ध्यान, संक्षिप्त में सुनबै छिया भैया, गावे मसूदन मोदी चालीसा। रिकॉर्डिंग स्टूडियो सिमरी बख्तियारपुर।